हाय रे, हाय रे, ए मोर पगली, सुन मोर पगली, ए मोर पगली, सुन मोर पगली, हिरनी कस आँखी म का जादू हे। देखे त मैं तोला देखत रहि गेंव, तोर से मोला एक बात पूछना हे, मोर से तोला मया कतना हे। मोर मन म बसे हवस मोर दिल वाली वो, तोला मैं पसंद करथों पीली साड़ी वाली वो, तोला मैं पसंद करथों पीली साड़ी वाली वो। ए ह मोर पहला सॉन्ग रहिस हे। ये भी बहुत सुघर गीत हे भैया। पगली तो निकल गई, ये मोर पगली। हाँ। ये मोर पगली 2 भी हमला सुने बर मिलही कि नहीं मिले? बिल्कुल मिलही। कब तक और आ सकत? मतलब तकरीबन अभी ओकर आधा काम चलत हे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हूं आपके मयारू मितान लक्ष्मी और बहुत बहुत स्वागत है आप सब जन के हमन के यूट्यूब चैनल में। संगवारी हो, हम रोज दिन आपके बीच में एक नवा कलाकार ला लेके आवत रहथन। वैसे ही आज हमर संग में मौजूद हवे आकाश चंद्रा भाई, जो कि ये मोर पगली, हाय मोर पगली के सुपर डुपर हिट गीत के सिंगर हवे। तो बहुत बहुत स्वागत है भाई हमन के चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज हमर बीच में आकाश भाई हे, तो आकाश भाई से अभी हम बहुत ज्यादा गोठ बात करबो। एमन कहाँ रहिथे, का करथे, एकर बारे में जानबो और एमन के यहाँ तक के सफर के बारे में भी जानबो, बहुत कुछ जानबो संगवारी। तो अपन वीडियो में बने रहो और देखत रहो। तो भाई, सवाल ला स्टार्ट करथन, तैयार हो आप? ठीक है, तैयार। तो सबसे पहले ये बताओ कि आप मन के अभी रहना कहाँ होत हे और आप मन के पढ़ाई लिखाई कैसे ढंग के होइस हे, कहाँ होइस हे? मोर रहना फिलहाल अभी ग्राम अमलीडीह में होत हे। और मोर पढ़ाई लिखाई 12वीं क्लास तक होए हे। अच्छा, अमलीडीह कौन सा जिला में पड़थे, कौन सा विकास खंड, एला बता देते हो? अमलीडीह ग्राम, मतलब जिला सक्ती और ब्लॉक मालखरौदा में आथे। मालखरौदा में। और आप मन के पढ़ाई लिखाई की बात किया जाए तो? मोर पढ़ाई लिखाई 12वीं क्लास तक है। 12वीं क्लास तक। तो हमर दर्शक संगवारी मन जानना चाहें कि आपके अलावा आपके फैमिली में अउ कौन कौन रहिथे? मोर फैमिली में मोर अम्मा, पापा और मोर एक छोटे भाई है, हमन कुल चार फैमिली है। चार जना हो। अच्छा, तो आप मन पढ़ाई लिखाई के अलावा अभी और का काम करत हो? अभी फिलहाल कुछ नहीं करत हूँ। अच्छा, मेन चीज अभी तो सिंगिंग ही है कदे। हाँ, हाँ। आप मन कुछ सुनाना चाहो, अभी जो सुपर डुपर हिट चलत हे आपके गाना, बस वही ले दो लाइन गुनगुना देते हो। बस जनता मन बहुत सपोर्ट करिस, तेकर से मतलब बहुत मैं खुश हाँ, अउ मतलब मोर सॉन्ग ला अत्ते हिट बनाइस, ओमन के जनता मन के पूरा पूरा सपोर्ट है। दो लाइन गुनगुना देते हो हमर जनता मन बर। ठीक है। हाय रे, हाय रे, ए मोर पगली, सुन मोर पगली, ए मोर पगली, सुन मोर पगली, हिरनी कस आँखी म का जादू हे। देखे त मैं तोला देखत रहि गेंव, तोर से मोला एक बात पूछना हे, मोर से तोला मया कतना हे। बहुत सुग्घर, बहुत सुग्घर, बहुत सुग्घर लगत हे। तो ये बताओ, पूछे हो कि नहीं पूछे हो जो बात पूछना रहिस हे? मतलब, का पूछना रहिस हे? वही कि मया कतना हे। मया कतना हे यार, अब वो तो गाना में पता चलत हे कदे। ऐसे हे का? हाँ। तो अभी ये बताओ कि आप मन जतने अभी पूरा टीम काम करे हो, हाँ। तो पूरा टीम आपके सब दोस्त यार मन ही? हाँ, सब दोस्त यार है और कुछ मतलब दोस्त यार ज्यादातर है। मतलब आसे पास के सब संगी संगवारी? सब आसे पास के। तो ये गाना ला कैसे ढंग के बना रहे हो, कैसे एकर पीछू के कहानी का है तेला हमर दर्शक मन तक शेयर कर। एकर पीछू कहानी बस अत्ते है कि मैं ना ए गाना ला मतलब शुरुआती में लिखे रहे, दो तीन लाइन ऐसे लिखे रहे। ओकर बाद ये मोला मैं गुनगुनावा एला रोज, तो मोला अच्छा लागिस। मैं सोचे कि एला पूरा किया जाए, फिर एला मैं लिखे लिखे फिर पूरा हो गया ऐसे करके, मतलब 3 महीना में कंप्लीट हो गया है। अच्छा, ये गीत है। हाँ। और रिकॉर्डिंग वगैरह ला कहाँ कराए रहे हो, कितना खर्चा रहे, एकर बारे में भी थोड़ा बताओ। रिकॉर्डिंग ला फिलहाल मैं यहाँ मालखरौदा से थोड़ा अंदर में एक गांव है, चारपारा पड़थे। वहाँ जीवेंद्र भारती नाम से एक स्टूडियो है, वहीं रिकॉर्ड कराए रहे। एकर तकरीबन खर्चा एमा आ गे रहिस 4000-4500 तक, ऐसे कुछ आए रहिस खर्चा। हाँ। अच्छा, तो एमे जो फीमेल सिंगर भी हवे, तो ओमन कहाँ के तरफ के हैं ओमन? ओकर मोला जानकारी नहीं है, काबर कि ओला शशांक भैया अरेंजमेंट कर रहिस। अच्छा। हाँ। तो ये कहानी, मतलब ये गीत से जुड़े किस्सा कहानी आपके कैसे ढंग के गीत के रचना हो रहिस हे, सबके बारे में थोड़ा सा बताते हो ना हमर दर्शक मन ला। मतलब ये गाना है ना, बोलथे कि इसने मतलब ना मन मात गिस त मैं लिखत गे हँव। मतलब एक छत्तीसगढ़ अलग से मतलब सॉन्ग देना रहिस मोला कि थोड़ा अलग हट के किया जाए करके। जैसे कि तो मैं सोचे कि चल ठीक है, इला बना देथन, ऐसे करके लिख दे रहे हँव। अच्छा। हाँ। बहुत ही सुग्घर रचना हावे। और आप मन ये संगीत के क्षेत्र में कब से जुड़े हो? संगीत के क्षेत्र में अब 2001, मतलब ज्यादा दिन नहीं होत हे, 2023 में मतलब शुरुआत करे हँव। मतलब 1-1.5 साल होत हे। हाँ, 1-1.5 साल होत हे। तो ये कौन सा गीत रहिस आपके, पहला रहिस, दूसरा रहिस, कौन सा गाना मोर पहला सॉन्ग रहिस हे पीली साड़ी वाली। पीली साड़ी वाली। हाँ, ओहू तकरीबन 1 मिलियन व्यू गे हे। अच्छा। हाँ। तो वो कब आय रहिस आपके गाना? वो गाना आय रहिस हे 1 नवंबर के आय रहिस, जे दिन हमर छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस हे ना, वही दिन आय रहिस हे गाना। अच्छा, तो ओला भी थोड़ा सा हमर दर्शक मन अगर नहीं सुनिन होही तो हमू नहीं सुने हो तो एक बार। चला ठीक है, उहू ल सुनात हँव। हाँ। मोर मन म बसे हवस मोर दिल वाली ओ, तोला मैं पसंद करथौं पीली साड़ी वाली ओ। तोला मैं पाए बर का का नइ करे वो, तोला बस दिन भर मैं सोचत रथौं वो। सोचत सोचत तोर चेहरा आथे नजर, नजरे नजर म मोर झूलत रहिथस वो। सब कोई म बस तैं मोला दिखथस वो। तोला अपन दिल के मैं बात बताथौं, मन लागही ता तैं हा सुन के समझ लेबे वो। मोर मन म बसे हवस मोर दिल वाली वो, तोला मैं पसंद करथौं पीली साड़ी वाली वो, तोला मैं पसंद करथौं पीली साड़ी वाली वो। ए ह मोर पहला सॉन्ग रहिस हे। ये भी बहुत सुग्घर गीत है भैया। तो कोई पीली साड़ी वाली पसंद आथे शादी और बिहाव के अभी? बस भैया, अभी खोजई ढूंढई चलही का दवा। ऐसे? घर वाला मन पसंद करही, तेकर से शादी होही। हाँ। हाँ। तो ये जानना चाहबो कि आप तो चलो फिलहाल ये सिंगिंग लाइन में आ चुके हो, हाँ। और आपके फैमिली में कोई और जुड़े रहिन हे सिंगिंग लाइन से कुछ? मोर फैमिली लाइन में, मतलब मोर जानत भर में तो शायद कोई नहीं रहिस हे। बचपन में मैं नवरात्रि में हमर खोल में मतलब दुर्गा उर्गा माढ़थे तो कीर्तन भजन करे बर चल देत रहेंव। वही मोर शुरुआती है, ना ओकर बाद सीधा अच्छा। सॉन्ग, एल्बम सॉन्ग बनाया है। मतलब कि देखा जाए तो आपके जो संगीत के प्रति रुझान है वो बचपन से ही है। हाँ, बचपन से है वो तो, बचपन से है। अच्छा, तो आप मन पढ़ाई लिखाई ले कहाँ, यहीं करे हो? पढ़ाई लिखाई अमलीडीह से 2 किलोमीटर आगे पिरदा है, हाँ। वही मोर मतलब पढ़ाई लिखाई पूरा हो है। अच्छा। हाँ। हाँ, तो फिर ये जानना चाहबो कि आपके पिताजी मन का काम करथे और आपके भाई? हाँ, मोर पिताजी है, वो जम्मू कश्मीर में रथे, वो मिस्त्री काम करथे। अच्छा। अउ मोर छोटे भाई है, वो अभी उसने काम करत हे। पेंट पुंट में जाथे, पेंटर है। अच्छा। हाँ। तो ये जानना चाहबो कि अभी आघू के आपके का विचार है, काबर कि गाना तो दिन प्रतिदिन 3 लाख, 4 लाख व्यूज क्रॉस करत जा रहे हैं। हाँ। तो एकर बारे में का विचार है आपका? मतलब सब फ्रेंड व्रेंड सभी बोलथे कि एला, मतलब एला मत छोड़, मतलब इच में मतलब करियर बना सकबे त कके। तो आपके फैमिली में और कोई कोई सपोर्ट करथे, कैसे ढंग के सपोर्ट मिलत हे आप ला ये गाना? मतलब पहली तो ये सब नहीं रहिस, लेकिन अब थोड़ा कहथे कि इच में आगे बढ़ जा, मस्त बनत हे कके, मतलब सब सपोर्ट करत हे फैमिली में पूरा। अउ मोर नानी ह ज्यादा सपोर्ट करत हे। अच्छा। हाँ। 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 तो ये हम जानना चाहबो कि पगली तो निकल गई, ये मोर पगली, हाँ। ये मोर पगली 2 भी हमला सुने बर मिलही कि नहीं मिले? बिल्कुल मिलही। कब तक और आ सकत? मतलब तकरीबन अभी ओकर आधा काम चलत हे, वो बहुत जल्दी आ जाही। ऐसे? हाँ। तो आप मन ला पहली कब पता चलिस कि आपके जो गीत है वो इंस्टाग्राम में पूरा वायरल होके ट्रेंडिंग सॉन्ग में पहुंच गए करके? मतलब ना, मैं इसने मतलब रील देखत रहें, मतलब शाम टाइम के इसने मतलब काम उम, इसने मतलब खाली हो जाता, त रील देखत रहें। तो मतलब रील देखा त एक ठे रील खसका, ओकर बाद मोर गाना के पांच ठे रील आए। हाँ। फिर देखें, टैप करें तो फिर बहुत रील बन गए रहिस, तकरीबन 1-2 लाख रील बन गए रहिस हे वो टाइम, तब देखें। अभी आपके गाना में करीबन 5 मिलियन व्यूज हवे, 5.3 मिलियन के आसपास। हाँ। तो आप मन के दिन में चेक करथो कि व्यूज बढ़िस कि घट गए करके? मतलब ओला, मतलब ना, इसने मतलब कछु काम बुता में बिजी रहता त नहीं करा। तहाँ ओकर बाद देखता कि इसने 2-3 दिन में देखता, तो कभू तीन रहथे, चार हो जाथे, इसने पाँच, छह इसने हो जाथे, त बीच बाच में देख लेथों। तो ये जानना चाहबो कि आप मन छत्तीसगढ़ी सॉन्ग में अउ कौन कौन ला सुनथो? छत्तीसगढ़ी सॉन्ग में तो मतलब पूरा आथे ना, मतलब जत्ता छत्तीसगढ़ी आथे वो सब ला सुनथों मैं। नहीं, मैं बोलत रहें कि कोई मतलब विशेष सिंगर, हमर छत्तीसगढ़ी कौन कौन सिंगर ला सुनथो? मतलब तो मैं, मतलब कौन ला कहाँ, मतलब सबेच मोर लिए विशेष है, सबेच के सॉन्ग अच्छा लगथे, सबके सुनथा, सबेच गाना लिखे में बहुत मेहनत करथे, वो सब ला मतलब ध्यान से सुनथा। हाँ, मतलब कछु भी सॉन्ग रहे, सब ला सुनथा। और अगर बॉलीवुड में देखा जाए तो ओमे कौन ला पसंद करथो? बॉलीवुड में भी उसी प्रकार के मैं सब तरह के गाना सुनना पसंद करता हूँ। हर राज्य, हर एहे के, हर एहे गाना सुनना पसंद करता हूँ। हाँ। तो हमर जो दर्शक भाई मन, कई झन मन ऐसे भी रहथे जो मन सिंगर बनना चाहत हे, हाँ। ओमन के लिए का टिप्स देना चाहो? बस भाई हो, मतलब सिंगर बनना है त मतलब थोड़ा कविता, कहानी ये सब ला पढ़ा, ओकर बाद ये सब में ध्यान दवा, ताकि ये मन, मतलब एमा लिखे उखे, राइटिंग करे में मतलब थोड़ा आसानी होथे। अच्छा। हाँ। ऐसे है का? तो आप मन कहीं से शिक्षा उक्षा ग्रहण करे रहे हो संगीत के क्षेत्र में? नहीं, नहीं, मतलब ये सब के तो मैं शिक्षा उक्षा नहीं करे, मतलब बचपन से मोर में रुचि रहिस हे। अच्छा, मतलब गॉड गिफ्ट है समझो। हाँ। अच्छा बात है रे। तो आप मन हमर दर्शक मन ला का बोलना चाहो, कुछ अपन तरफ से संदेश देहू? बस दर्शक मन से यही निवेदन है कि मोरा अगले आने वाला सॉन्ग बहुत जल्दी आत है, ओहू ला आशा है कि ए मोर पगली सही ओहू ला मतलब फुल सपोर्ट करिहा करके आशा है। फुल सपोर्ट तो करबे करही, लेकिन ओकर पहले दो शब्द, वो दो लाइन वाला गुनगुनाहू तब तो मजा आही। कौन ला? जो अभी आने वाला है ते सॉन्ग के। मतलब वो है ना, अभी तैयारी होत है। हाँ। पेंडिंग में है अभी वो है। ऐसे का? हाँ। तो कब तक वो सुने मिल सकत है? वो है, बहुत जल्दी आ सकत है। ऐसे का? हाँ। तो यही महीना में हमला सुने मिल जाही क्या, अगले महीना अगस्त में? हाँ, अगले महीना तक शायद आ सकत है। हाँ। तो आप मन हमर दर्शक मन ल ये बताओ कि यहाँ तक के म्यूजिक तक के सफर, आप मन नॉर्मल लाइफ से लेके म्यूजिक तक के सफर में का अंतर है, तेला बताओ हमर दर्शक मन। अभी तो फिलहाल अंतर कुछ नहीं आए भैया, मतलब आगे चल के आही तेला मैं नहीं कह रहा कदे, लेकिन अभी फिलहाल कुछ अंतर तो नहीं ऐसे। हाँ, लेकिन पहले ला मतलब थोड़ा अलग पहचान बन गए है, मतलब पहले कोई नहीं जानत रहिस, तब बहुत झन जाने लग गए है। पहले मतलब गाना वाना नहीं गाए करके कोई नहीं जानत रहिस, लेकिन अब जे मेर ला मोर ये सॉन्ग है वायरल होए, मोर दोनों सॉन्ग है वायरल होए, ओ मेर ला मतलब थोड़ा अलगेच मतलब पहचान मिलत है। हाँ। ये गाना ला बनाए के पहले अपन मम्मी पापा ला बताए रहो कि मैं ये गाना बनात हूँ करके? नहीं, घर वाला मन ला कोई पता नहीं रहिस हे। कब पता चलिस? मतलब ये मोर पगली आइस ना ज्यादातर, हाँ। तब पता चलिस कि वही है गाय का पारा परोस के मन बताइस, हाँ। तब पता चलिस। और ये दे अब तुमन आए हो तब पता चल गिस हमन। हाँ। तो अभी मतलब का बोलथे आपके फैमिली, वो मम्मी पापा का बोलथे अभी? मतलब ठीक है बेटा कथे, तोर मन लागत है उसनेच कर, ऐसे वैसे करके कथे। हाँ। मतलब फुल सपोर्ट है का मम्मी पापा की तरफ से ही? हाँ, अभी फुल सपोर्ट है। मस्त। और आसपास पारा पड़ोस के मन का बोलथे? पारा पड़ोस के मन भी मस्त बोलथे कि मतलब तारीफ करथे, बहुत तारीफ करथे। मतलब ठीक है बोलथे कि बहुत अच्छा गाना है, ऐसे वैसे करके मस्त तारीफ करथे। अरे वो बहुत अच्छा लगिस अभी भैया से हम गोठ बात करे हावन, और भैया बहुत ही सुग्घर गाथे भी, और आप मन ला एक से बढ़ के एक गीत अभी आप मन के बीच में परोसते जही, तो आप मन भैया ला सपोर्ट करव और छत्तीसगढ़ के हर छोटे से छोटे, बड़े से बड़े कलाकार ला आप मन सपोर्ट करो, छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आगू बढ़ाए मा मदद करो। तो संगवारी हो, हम मिलथन फिर कोनो अउ नवा वीडियो मा, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।